पत्र ललंका नहीं रोज केते न खजाई न भुजाई जाति दे देवी तते ए मन मोर इतिहास हृदय मोर भूगोल केमिति का झियो तो करिदेलु पागल बाउंसा छादली कणी कन्हई रो बाप मो आनिली बाउंसा छादली कणी कन्हई रो बाप तम देह जाक परा चमउ कुणी कन्हई रो बाप हेलो तम गाई पळाइला तुटा माळ को मानिया रो बाप तमे घटना खाइब केत बेले को मानिया रो बाप मोर गाय पळाइला नाल तड़कू कन्हईर बहुल तू घटना आनिबु केत बेलको कन्हईर बहुल मते बुलेई बुलेई काढ़िला पानी कन्हई रो बाप आलो माकड़ो डेला दिया डालको कन्हईर बहुल आलो माकड़ो डेला दिया डालको कन्हईर बहुल आमर हस कौतुक खरा बेलको कन्हईर बहुल आम हस कौतुक खरा बेलको कन्हईर बहुल इडली पिठा को टमाटर चारो कन्हई रो बाप इडली पिठा को टमाटर चारो कन्हई रो बाप मो भात रांधु रांधु हैली मारो कन्हई रो बाप আরে কনরে মা আলো কালি করিছিলু টমেটো চারু কনেইর মাল এ কালি করিছিলু টমেটো চারু কনেইর মাল তু ভাত গালু গালু হইলু মারু কনেইর মাল তু ভাত গালু গালু হইলু মারু কনেইর মাল आनिली बाउंसा छादली कणी कन्हई रो बाप मो आनिली बाउंसा छादली कणी कन्हई रो बाप तम देह जाक परा चमउ कुणी कन्हई रो बाप हेलो हेलो ए कनरे मा हरी हानिली बाउंस गाड़िली पाती कन्हईर माल ए हानिली बाउंस गाड़िली पाती कन्हईर माल तोर देह जाक सारा आंबली पीती कन्हईर माल तोर देह जाक सारा आंबली पीती कन्हईर माल मो आनिली बाउंसा छादली
କନେରେ ମା ଏତା ଟିକେ ହେଲା ସେତା ଟିକେ କହ କାहे ଟିକେ କହୁନୁ କେତେ ଅନଉଛୁ ନିରିଖି ଫୁଲ ହେଇଛି ନା ଛୁଇବୁ ଫଳ ହେଇଛି ନା ଖାଇବୁ ପାଶରେ 2000 ଦେଲେ ହେଲୋ ଏ ପୂଜା ଗଛ ଅଛି ଚେର ନାହିଁ ପାଣି ଢାଳିବି କୋଉଠେ ତୋ ଗାଲ ସବୁ ଭିତରେ ପଇଲାଣି କିସ୍ କରିବି କୋଉଠେ କଦଳୀ ପତ୍ର ଲଙ୍କା ନେଇ ରହିଛୁ କେତେ ନା ଖଜା ହେଇଛି ନା ଭୁଜା ହେଇଛି ଜାତି ଦେଇଦେବି ତତେ ଓହୋ ହେଲୋ ଏ ମନ ମୋର ଇତିହାସ ହୃଦୟ ମୋର ଭୂଗୋଳ କେମିତିକା ଝିଅ ତୁ କରିଦେଲୁ ପାଗଳ कसका इठा बेली खटा खटा माट मटेला उठे उठे रे काका भुआ मजंगा बथेला ଓହୋ ହେଲୋ ଏ ହଲେ ହଉଛୁ କେତେ ବାହା ଗଲେ ପୁରା ଓଳି ପଡିବ ପଚାରିବେନି କିଏ ତୋତେ କାଣା କହିଲୁ ମତେ ଛିଟା କରିବି ମତେ ମାପ ବୋଲିବ ମତେ ହେଲୋ ଝିଟି ପିଟି ଚାଲେ କାନ୍ଥରେ ଆ କିସ୍ କରିବି ତୋ ଉଠରେ ବାକି ତୁଲି ମଣ୍ଡା ବାକି ଗଲା କଣ୍ଟାକୁ ତୁ ଓଡିಗೆ ଘଇତା କଲେ ଏସି ଧରି ଅଣ୍ଟାକୁ ହେଲୋ ହୁଡା ତଳେ ଗଲା ଭାଲୁ ଏ ଖଜରିଆ ଗାଁରେ ଘଇତା କଲୁ ଯେ ଚିଠି ଲେଖି ଲେଖି ମଲୁ ହ୍ୟାଲୋ ହେଲେ ଖଳାରେ ପଡିଛି ନଡା ଏ ଖଳାରେ ପଡିଛି ନଡା ତତେ ଦେଇଥିଲି ସାବୁନ ପଡା ଯେ ପୁରା ଟେକି ମଳି ଛଡା ମାଇଲାଲୋ ଏରେ ନୂଆ ହାଣ୍ଡି 500 କୁ ପୁଣା ହାଣ୍ଡି 1000 ତ ମାର କେତେ କହିତା କୁଳା ଗାଁରେ ପଚାରେ ହଁ
ଏ ଖଜୁର କୋଳିର ମଞ୍ଜି ଏ ଖଜୁର କୋଳିର ମଞ୍ଜି ବୈଶାଖ ମାସରେ ମାରୁଛି ଝାଞ୍ଜି ଠିଆ ଠିଆ ଦେବି ଗେଞ୍ଜି। ଚୁଚୁ ବା ଚୁଚୁ ମୋ କ୍ଷୀର ଖାଇ ବଡ ହେଇ ତୁ ମାରିବି ନାତେ ପଡିବୁ ଗାତେ ତୋ ବାପାର ନା କହିବୁ ମତେ। ଏ କାଳିଆ କୁକୁର ହଳେ ତତେ ନେଇଥିଲି ପତର ମାଳ ଯେ ନାଳ ପଡିଗଲା ତଳେ। ହାତ ପଟୁଥିଲା ଟକର ମକର ବଇକି ପଲ୍ଲା ଛାଇ ଏ ବାଟେ ଗଲା ଯୁଡି ଭେଣ୍ଡିଆ ଟୁପୁରୁ ଟାପୁର ହଇ ମୁଁ ତା ହାତୀ ଚାଣିପଣା ଢାଳ ଦେତି ଚାଣିପଣା ଗଲା ମା ନଦୀକୁ ସାଗର ଭିତରେ ନାଇରେ ଗରି କାଟୁଥିଲା ଗୁଆ ଚକୁଳି ପିଠା ମୋଡି ମୋଡିକା ଦେଇ ନ ଜାଣିଲି ପୁର ନା କଉ ଜନ୍ମରେ ପାପ କରିଥିଲି ସ୍ୱାମୀ ହେଲା ଦେଢଶୁର। ଏ ବିଲରେ ଫୁଟିଛି ଛତୁ ମୋ ଢାକ ଯାକ ରଖିଥାଏ ତ ପାଟିରେ କୁକୁର ମୁତୁ। ଏ ନୂଆ ମାଣ୍ଡିଆର ଚୁନା ପୁଣା ମାଣ୍ଡିଆ ଚୁନା ତ ପେଟି ଗଲେ ଗଲେ ହଉଥିରେ ଭାକୁଡା ମୋ ପାଞ୍ଚ ଆଙ୍ଗୁଡିକ ଅନା। ନା ପୁଣା ମାଣ୍ଡିଆ ଚୁନା ଖୋଇତା ମାଟିକୁ ଭୟ କରନାଲ ପେଟ୍ର ପିଲାକୁ ଅନା। ଏରେ 20 5 25 ଆଜି ରାତିକି 8 ଟଙ୍କା ଦେଖେଇଦେବି ମୋ ଅଫିସ। କଣ କହିଲୁ ମତେ ଝିକି ଆଣି ମାରି ତତେ ଯେ ଘଇତା ଡାକୁ ମତେ। ଏରେ ନଣପୁର ରସଗୋଲା ଚୁଗୁଡି ଗାଁ ଛେନା କେତେ କିଲୋ ନବୁ କହ ହାତ ଲଗେଇବାକୁ ମନା। ଏ ନାଳେ ନାଳେ ଗଲା ମୂଷା ଏ ନାଳୁଆ ମୂଷାର କେତେ ବର୍ଷ ତା ଜଙ୍ଘ ତଳେ କଲା ବସା। ନା କୁଅକୁ ପିଙ୍ଗଲି କୁଅ ଦୌଡି ନଦୀକି ପାଉନି କାତ ନା ତୁ ବଡରେ ଗିଆ ଘଇତା କହୁଛି ଛାତିକି ପାଉନି ହାତ। ଏ କାଳି ଝିଅ କେମିତି ସାବନୀ ହେଲେ ଚଳିବ ଗୋରୀ ଝିଅ ସଙ୍ଗେ ବିରୋଧୀ କଲେ ଏଡ୍ସ ହେଇକି ମରିବ। ନା ଝିକିରି ଝିକା ଝିକି ଆଣି କରି ଉପରେ ପକା ପାଚଲା କତଳି ମୋରେ ପକା ମୋ ଜାଗ ତୋର ଚଉ ତୁ ବଡରେ ଗେରେ ମାଇପ ନାହିଁ ଯେ କୁକରକୁ ଧରି ସଉ।
ଏ ଗଛରେ ପାଚିଛି ଭଣ୍ଡା, ଏ ଗଛରେ ପାଚିଛି ଭଣ୍ଡା, ସାଇତି ରଖିଥା ତ ଦୁଇ ମୁଣ୍ଡାଲ ଖାଇଲେ ଲାଗିବ ଥଣ୍ଡା। ना कहते कौचू बड़ई ना नोंगी भीतर चट पिंचू खूब पितवा भाई चढ़ई। ନଦୀ ତଳେ ତଳେ ବେଦନା ଗଛଲ ତାଇରୁ ଭାଙ୍ଗିଲି ଡାଳେ, ତ ମୁହ କହ ନେଇ ତାପରା କରୁଛି କାଟି ନେଇଛି ଫାଳେ। नाव नहीं कि जाओ नहीं लाजर कथा को नहीं तन काटे दली टियारे जति मो संग जति पिरति काडू पानी काडे बिटियारे। की काट शुकुला काट चाल जाऊँ सड़क बाट चिकना माटी अंड देखिए छुट माटी ना गोटा मका तरकारी की बाटरे देखली फारदारी बुड़ी पार्टी कसा बेटिया पाखरे बसा दिंडा बुआसनी कजळे पाती बुड़ी बाइकला डाकती रात चालो चालो भांगिली भालिया ढालो नागरिलो भांगिली भालिया ढालो नागरिलो भांगिली भालिया ढालो प्रथमे बंदिली काली मंदिर लो गीत कली अनुकूल नागरिलो गीत कली अनुकूल। भांगिली बाउंस बता नागर रे भांगिली बाउंस बता नागर रे भांगिली बाउंस बता स्वर्ग रे रहिले स्वर्ग देवता जे तले बसुमती माता नागर रे तले बसुमती माता। आंब गछ तिनी केना नागरिल आंब गछ तिनी केना नागरिल आंब गछ तिनी केना पुरुला ग्रामर दंड कामना जे स्वर्ग रे उडुची बाना भगवती स्वर्ग रे उडुची बाना। ଆମର ତାଙ୍କୁ ଦେଖି ଚାହିଁବା हाँ हाँ अच्छी କୋଉଠି ଅଛି हेड एकरे सोईची କୋଉ ବିଲରେ तांकर से बिलरे निरायनार पड़सा रे छी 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 से बड़रोगिया को आमे बॉम्बे रो एडे सुंदर बिल बाडा बाप मा देची सफा सुतरा हाँ से नीरर बिल रे काने सोईची एते घास बाले बोले तांको कियारी से गला ता घास खाप बेगा चुपेई दबो हाँ हम क्या रे सुइनी से केड़े कथा कला ए जा चल उठा ले ताको उठा लो
अटके जोए ओ और मगड़ो इकडे इकडे हां तो कहले गमत लाउछ ना ओ पानी पड़ला बो पिला आइले बिल्ला जाइले ओ खाई जाके तू जाके ए सुने तू सुने जाके रे हेड हेड ऐसे नहीं से गुलाब साड़ी से मुत्ता लाउची बैला मो कहले सेपटे चाल झियो से बिलाड़ दे मुतुरा तो कला मट पटे रहिछु खत का दिल पर मुत्ता लाउची आउ ଭଲ ବାସ୍ନା ହଉଛି ରେ ହଁ हेड हेड देखे ए स्नेहर भतरा यारा यारा, यारा यारा। पर बोले ना भूख करे खाऊआ यारा यारा हां कैंटीन भात अछि खाऊआ यारे हां हां यारा को खाऊ कैंटीन भात होना आइते अछि अरे हां दोनों दी हेडिया छूला उला खाइ पका आज कैंटीन भात खा हां हां और माइक ना राज दा चिन्ह हमारा खाली रोल माइक ना मोनरा ला ला है ना ए आउला अरे सुन रे गोटे अंडरा को गोटे माइप हेबा कथा तो ए छोड़ा जा किन तो पक्का आई जति तोरे चेहरा देखी रे हां तू एत सुंदरी गाड़ा तो पक्का आई हां किस बोलछी गोटे अंडरा को गोटे माइकिना बुझलो गोटे अंडे गोटे तो गोटे हेबा कथा ए छोड़ा जा किन दे मुंह को रसी आइছো तमे ए सुने सुने हां मो कहता बा यार मुंडा काम दोनी ए भाई हेला रे ए सुने मो जणेगा बेतेरे भी बाइची हां हां एक नंबर हां मो बेतेरे भी बाइची हां ये पिट्ठा धरी गाइतिला अच्छा पिट्ठा धरी गाइतिला बुझलो ना हां मो पळेथिली टिका दबो पिलागु हां हां आकु रखिला हां हां ये 2 नंबर हला हां बुझलो ना हां हां ये नहीं बा क्या ऐसे सिया से बड़ा पई हां ये जाइतिला टमाटर बिके चुगड़ी गां को हां हां से चुगड़ी आरे दांताड़ी बिकुतला ताको धरी गाइला आज जो को से नटा सुई नटा जाई गइता कथिला अरे सुन सुने हेला लावला खाई पकाची बड़ा बड़ा उठे बड़ा अभी पे के नहीं तुला पाउन तो बोलछु रात के आगा पाउची दांत का हेड हेड ने दांत काटा नहीं दांत घसते ना ब्रूस आन देच तो पई हेड ने बेस्ट तो बने तार लगे खसा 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 पांडा दे लो एरा पेस्टुला से पेस्ट से ब्रश टा पानी आइलानी फेस द पानी आइलानी फेस आगो पानी यारे नुआ नुआ रे मोटा मोटा थिला ए पूर्ण आइला पतला आइला
ସବୁ ସମ୍ଭାଳୁଛି ସବୁ ସମ୍ଭାଳୁଛି ଝିଆରୀ କଥା କଣ ଗେଲି ताना गेली नाही पेले পেলেই তো কন্নড়া রে কাড়ে ল সমান হলো এ সাউ পুরিলা রে সাউ পুরিলা পুরিলা फुंके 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 किसाला किसाला एपड़ा एपड़ा ऐसा करे किसाला यार आसा आसा हाँ हाँ तळ तळ ताती हाँ हाँ ऊपर ताती हाँ गरम गरम दिन से आमे रांधी आनथिलु हाँ आमो कर्नाटक के बेला हाँ आमे धीरे धीरे करी कर्नाटक को ये गाबु कना ये गाबु ने हाथ पूरे दो वाला हाथ सिचे नहीं गया सीजियो हाँ हाँ दादा बस हाँ मारो जुड़ा किसाला रे तो सौदा कौन मेरे अरे हंसलु आगा अरे मु कण खाई मु के खाऊ छी कोना सागर खुले दे आज সে কোন কইলা কেন কইলা তো মার ধর তু খা तो मारो छोड़ो তু अरे तो मां ना से धरियो नि तो मां ना कौन जानछु সে কইলা तो मां ना की ना तो मां ना हाँ तमार सेति में से टमाटो को धरियो नि ना सेति पे तो मारो छोड़ो बोली कहला हला हाँ आ तो मारो तो मां ना की नगी तळाळू मुनिका बेसर खाइबा दिसु केतले क्यों रे तू छी छी तू खाओ करे ये सब दिन छी छी करची मु कई मरच नहीं गल गल बेले गला आगा आइलानी सुरस नहीं गल गल बेले गला आगा रसुन नहीं गल गल बेले गला आगा ए बड़ गे छी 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 करचे किंदु हमें हां সে কোন কইলা তলারু মনকা বেসর ए हे মু খাই তু খা तोला आलू बेले देसी आलू बा ও আছে না কোন তলারু মনকা বেসর से धरुनी परा ता दियर ना बोली হও আউ কোন कन्नाकारी डांगे माडी হই যায় না हाँ केबे बने ने तम घर एंट्री पिटा कौन लगे रे केबे ও এই তো কন্নাকারি ডাঙ্গি মরে हाँ जो कोना बोले কন্নাকারি ডাঙ্গি हाँ মরে हाँ हाँ এই তো ইনি কন্নাটাকে তো ডাঙ্গি हाँ तापर दूजे चुना एंट्री पिटाडा एला हाँ কোন কন্নাকারি ডাঙ্গি মরে মু ডাঙ্গি মরে তো তু কন্নাকারি का আও আও বসাল বল আইদি আবে এইটা কি হলো सेटा एंट्री पिटाडा रे हाँ हाँ बारिकाने नंदा कुआ झटर पानी तमे बेगी बेगी खाई दिया गा मगुणर माणी तमे बेगी बेगी खाई दिया गा मगुणर माणी चैताली झांझी खरा आणि चितोराणी तमे ढके ढके पी दिया गा मगुणर माणी तमे ढके ढके पी दिया गा मगुणर माणी चैताली झांझी खरा आणि चितोराणी तमे ढके ढके पी दिया गा मगुणर माणी तमे ढके ढके पी दिया गा मगुणर माणी
କରିଥିଲି କାନ୍ଦୁଲ ଡାଲି ମାଗଣାର ମାଣି ତମେ ରାତି ସାରା ମତେ ଦଉଛ ଖାଲି ମାଗଣାର ମାଣି ତମେ ରାତି ସାରା ମତେ ଦଉଛ ଖାଲି ମାଗଣାର ମାଣି କାଲି କରିଥିଲି ଏଣ୍ଡିରି ପିଠା ମାଗଣାର ମାଣି ତମେ ରାତି ସାରା ମତେ ଦଉଛ ଖାଲି ମାଗଣାର ମାଣି ଧାନରେ ମାଣ୍ଡିଆ ମିଶୁ ସରୁ ସରୁ କରିଲ ବନ୍ଦିଆ ବସୁ ମିତ ସାଉକୁ ସୁନ୍ଦର ଦିଶୁ ନଈରେ କୁଚିଆ ଗାତ ବଡ଼ ବାଉ ଦେଲାଲ ପଖାଳ ଭାତ ଏବେ ଘଟିଗଲା ଶନିପାତ নীলি চন্দন বদেইছিল মায়া জনম এবে জগতে দেখুছি হীন হে প্রভু দক্ষিণেশ্বর এ অদনারী কুহে উদ্ধার কর ছামু পাদরে জড়ুছি কর মাতা তু কি জন্ম দেলু এ পাপি পেট কুল কি বড় কলু মতে সংসারু লগা কলু মাতা ম কথা রাখিবু ମୋ ପରିକା ଘରେ ଲୋ ଜନମ ନ ଦେବୁ ମାତା ମ ଗୁହାରି ତୁଇ ଶୁଣିବୁ